खड़े हो लो, खड़े हो लो। 10 मिनट हो गए, और जाऊंगा। 10 मिनट हो रही, खड़े होकर नहा लो जल्दी। और मैं लेट हो रही हूँ, चाय बनाऊँ जल्दी सी। 7 बज रहे हैं। हाँ तो क्या हो गया फिर, 7 बज गए तो? मैं तो पागल, 9 बजे जाना मन्ने। किधर? ड्यूटी पर। कित जाऊंगा? ड्यूटी पर तो 9 बजे जाना सै। फिर आज बुआ होगी अपनी। बुआ होगी तो फिर मन्ने क्यों ठाओ है? तो और किसने ठाऊं? लेके कोनी आनी बुआ बस स्टैंड ते? राहुल के करे है? राहुल तो सुत्या ही, राहुल ने जगाऊंगी मैं। ओहो, बुआ के चक्कर में सवेरे बखत तो उठी है और नहा धो के तैयार हो रही है। आपने बेरा कोनी बुआ का? आंदे 10 सुना देगी, ना नहाए हो ना धोए हो, तमने खुशी कोनी मेरे आण की। और ऊपर तो या बात कहोगी, फूहड़ हो तम तो सारी की सारी। उन्हें बेरा कोनी इस बात का। क्या का? कि बिना नहाए भी सही लागे है। हाँ, लागूं सूं। ठीक सै, चालो, जल्दी उठ लो और नहा लो, पानी गर्म हो रहा है, चाय बना दूं मैं इतने। सारी चीजें एक बार में कर देगी ये। तो? तो? और वो के कहूँ थी, बुआ खातर वे पेड़े ले आइयो, पसंद सै बुआ ने। 7 बज रहे हैं, और तो पहली बस 9 बजे चल रहा है, तो इसका मतलब बुआ आड़े कै बजे पहुंचेगी? आपने लागे टाइम, इबे तो चादर बिछाऊंगी नई और झाड़ू पोछा करूंगी, इब आके बैठ जाएगी बुआ। अच्छा, घणा ही टाइम सै। न्यू बता, म्हारे आगे तो ये चादर बिछावै तू, हैं? पाटी पुरानी। चादर कोनी, वो कंबल है, कल ले लेगी थी। हाँ, तो ढूंढ ने। किम्मे लगा ले, और बुआ खातर नई, हम तेरे किम्मे ना लगते के? तो बिछाई उड़ी चादर थोड़ा ना बिछाऊंगी, बुआ ने नई नई चादर पसंद है। पिछली बार पुरानी बिछ रही थी ना, बोली आई, या के चादर बिछा रखी है, पाटी टूटी। बुआ ये बढ़िया भाई मारते तो, हैं? कम से कम उसकी ध्यान तो रखो तुम। हाँ, तो बुआ का तो टोरा है ही घर में। टोरा तेरा भी कम कोनी। मेरा तो किम्मे टोरा कोनी। इब चालो, लेट हो रहे हैं, फटाफट उठ लो और बैठ जा, हमने का 2 मिनट है। मतलब यो एज पाछे भी तो उसका है। इब न्यू बेरा बुआ आण लाग रही है। तेरे बटे में कोनी, जब देखे बाबू खातर तो वो नौकरानी लगा दे घर में काम ने, मैं टाल कर दूंगी, सारा दिन उरे बैठी रहूंगी। दूसरी भी तो है। वा कर लेगी थोड़ा बहुत। वा मन्ने कह दे तू कर ले, मैं उसने कह दूं तू कर ले। एक काम कर, मेरा काम पहले ध्यान दे, जाके राहुल ने जगा। हाँ, ठीक सै। और उसने कह दिए, बुआ ले आओगा। बुआ ने तो आप ही लइयो। आ जा बुआ। यो बैग सै, इसमें यो तार ले। आराम तो आगी बुआ बैठ के ने। और भाई, गाड़ी का तो सुख होए सै। आ तो जाएगी बुआ, राम राम बुआ। जीता रहे। बाइक नहीं ले जा सकता? क्यों भाई, के बात होगी है? अपनी बुआ ने ठाए ठाए हांडो थम गाड़ियां में, हैं? और मन्ने बाइक पे लाद के ले आवे हो। ए बुआ, तै तो न्यू फालतू में सोचण लग रही है। मैं जै तो कहूँ, इसका ब्रेक में दिक्कत आ रही है। बुआ, तन्ने तो मारण की प्लानिंग कर ले फिर मेरी तो, हैं? फिर तो तू बाइक क्यों ना लेके आया? बुआ, इब तू न्यू बता, अक जाडा कोनी हो रहा? जाडा हो रहा है तो फिर किम्मे वो इसकी गाड़ी मत लेके जाओ, ले पकड़ अपनी। नहीं, नजारा लगे मारे आधी बाजू में। अरे भाई, बात तो है, यो न्यू कह है, इसके ब्रेक फेल हो रहे हैं। तो बुआ, मैं आराम आराम तो लेके आया ना, आराम आराम तो लेके आया हूँ ना मैं। ना, आराम तो लेके आया अक्षय यो, पर बात इसकी ठीक सै, ये भी आराम खड़ी हो जाती है, दुखी नहीं हो आप? बुआ, मरोड़ दिखावै सै गाड़ी की। आगे टाल कर दूंगा भाई, हाथ भी ना लगाओ इसका। कुत्ते बिल्ली वाली राग लाग रही सो थारो तो। ये तो शुरू तो ऐसा है, बाइक पे चाले कोनी, अगला टोरा खत्म हो जाएगा, गाड़ी चाहिए हर जगह। अरे इससे नया तो कर रखी इसकी। भाई छोटा सै, कोई बात ना, वो कहा है ना, छोटे तो खोटे होया करें। छोटा है, वो ले पेड़े। ना, पेड़े तो कोन ले आया। देख ले इसकी, अधूरे काम। क्या में उलझा रहा है तू? अरे रुपये लेके जा रहे हैं 500। अरे। तो बुआ, इब ले आऊंगा भाज कर ना, वो बाइक ले जाऊंगा भाई मेरी। ठीक है, ये काम बाइक नहीं, पैदल जा। ठीक है, तो भूलण की आदत नहीं गई। बाइक पर ले। बाइक है। इसके तो ये आधे काम है। जा तावळा जी है। ले, मैं थारे ती सूट ले आई सूं। बुआ, सूट म्हारे पै बतेरे धरे हैं, क्यों इतना खर्चा करा करे तू बिना ही बात के? तेरा बेटा बतेरे सूट ला दे हमने। इसमें खर्चे की बात है? भतीजे न्यारे देंगे और मेरा न्यारा फर्ज सै। और थम तो लाडली इतनी सो मेरी, हैं? तो बुआ, तम आ जाया करो, बहुत है म्हारे लिए। ए, कोई बात नहीं, मैं तो आती रहूं सूं। ये पिछले महीने भी आ रही थी, इब जब जी करे मेरा जब आ जा सूं, हैं? थम इतनी प्यारी सो मने ते, मेरी भी मने इतनी प्यारी ना लागे। या तो सही बुआ, हम भी देख ले कितना हेज करां हां, सासू तो भगवान ने प्यारी होगी, इब तो हम सब किमे आप में देखां हां। फिर मन्ने कड़े कसर छोड़ी, तेरी दुरानी के पेट में दर्द हो रहा था, 2 दिन हो लिए, इब दवाई दवा के ना फिर थारे धोरे मिलण आई हूँ, बहुत जी कर रहा था मेरा तो। सारी दुनिया बराबर भी कोनी बुआ, ये तो म्हारे ही कर्म अच्छे हैं जो हमने थम मिले हो। ए, थम भी घणी तारीफ नी करो हो, फूल जांगी मैं तारीफ सुण सुण के ना, पाट जांगी, पहले कितनी मोटी हो रही सूं। किते ना फूलदे बुआ, देख बातां में इसी उलझाई है, आज तो पैर भी कोनी बोचे मैंने। कोई बात ना, आड़े रहूंगी पत कई दिन, बोच लियो आराम ते। वो चूड़ा ले दिया मेरा। देख, तू तो अपने की तरह भुलक्कड़ ला रही से मने। ल्या रख्या, इन्हें तो चैन ना खोलन दी, सूट भी ल्याई थारे इसे बढ़िया बढ़िया, देख लियो, दो दो से। मेरा किसा रंग का बुआ? थमने जोन सी आगे धर दूंगी थारे, और कहोगे तो खोल दूंगी। ना बुआ, अरे बुआ, बैग थारे सुप्रत है, अपना खोल लियो, काढ लियो, जोन सी जोन सा पसंद आवे, और ले लियो, चूड़ा भी धरया से। हमने किम्मे ना चाहिए, तू ही रह ले उरे 5-6 दिन, म्हारा पेटा अपना आप भर जाएगा। ए, पेटा भरेगी तू? देख ले बुआ। अच्छा, नू बताओ, ये कितने दिन हो लिए? खुशखबरी कद सुनाओगी, हैं? कोई सी भी ना बताती मने तो। इब तो थमने मैं पराई मान ली, मैंने तो सोच लिया। बुआ, जिसने खुशखबरी सुनानी है, वा तो चुपचाप बैठी है। हाय, बावली बेटी, तने नू बेरा है, या खुशखबरी सुनन ती तो मेरे कान तरस गए थे। अरे मेरी बात सुन ले, पहले तो नू बता, कौन सा महीना लाग रहा है? बुआ, ये भी तो तीसरा चौथा है। फिर तीसरा चौथा है, तन्ने बेरा है, तीसरे चौथे में भी इतनी संभाल रख्या करे, पां भी उरेन परेन हो गया ना, तो के बेरा के गड़बड़ माच जाएगी। और जुकर मैं कहूँ ना, नुआ करिए। अरे मैं तो सोचू थी 5-7 दिन डटूंगी, ये तो मैं कई दिन डट के जाऊंगी, तेरी तो संभाल भी तो करनी है। ये सासू तो सै कोना थारे, वा देख रेख तो मन्ने करनी है। मैं तो बुआ। और खवाण प्याण का सारा मैं ध्यान रखूंगी तेरा ही, ठीक है? और तू बेड पे बैठी रहिए, मैं कर लूंगी सारा काम। जावे क्यों? जित्ते बालक ना हो ले, जित्ते उरे रहे। और के? ए बावली बेटी, वो घर भी संभालना पड़े से। उस घर में रहे संभालने वाले, अपना आप संभाल लेंगे। इब नू तो कदे वे भी कह दे, कुड़े संभालण तू उड़े पड़ी रह है अपने घरां। दोनों बल की बात हो बेटी, सारी दोनों याड़े की भी सोचनी पड़ेगी, मन्ने तो उड़े की भी। ठीक है, ये भाभी तो सै ना मेरे, हैं? ये मन्ने तो वे फर्ज पूरे करने पड़ेंगे। ठीक से बुआ, इब नू बता दे के खावेगी, मैं बना के लेके आऊँ। और के देख, आए हैं जब तो बात तो हम लाग रहे हैं, बुआ भूखी मरा है। कोई बात ना, वो तो अपना ऐसा है, कोडाने चाय पी लो, कोडाने खा लो, चाय बना दे तू नू कर। बुआ बिस्कुट ले ले तू। हाँ, बिस्कुट ले ले सुक्के। देख ले बुआ, 500 रुपये दिए थे इसते पेड़े लेण के, उनने तो बरत लेगा, ले ना गए इस पे। ले आऊं हूँ। हाँ, कड़े है फिर भी? रसोई में धरे है बुआ, रोटियां की ले लेगी। झूठा बुआ यो। देख ले इसका चालबाज, मन्ने बेरा है, दोनों लोग दवाई खाओगे तुम। चाय मीठी से ने, तो मीठा के गैली मीठा अच्छा कोन लागे, चरचरा बढ़िया लागे, वो मेरा बिस्कुट ही पड़ गया। बातां ना घुमाना तो कोई तो सीखो, हैं? वाह, तो इन बातां, भाभी रुक जा ना, इन बातां ने छोड़ो, तू नू बता जागी कद? क्यों? बता, के करना है तने? ये बै चली जाऊं ना सुहांती तो। वो मैं नू कहूं था तो 100-200 रुपये दे के जाया करे ना मन्ने। पागल है, दे दूंगी मैं, इब्बी भी दे दूंगी तने, तू भी दे दिया कर, इका ना भरता। भाई पे ले ले चिकले हो, अपना पे, इसका ना भरे। भाभी तो देने कोन देगी, मैं मेरे ला भाई की मैं 100-200 रुपये दे, पहला लोग क्या हत्तर, बता। या बात, एक मिनट रुक जा तू पूनम, या बात तेरी गलत है भाई। कोई सी नहीं कहवे, या तो कत्ती नहीं कहे। अगर इसती अक्षय ती अगर इसने रुपये मत दिए, या तो काट कोर दे दे जाती इसी से। इसी से आ देख ले, कुकर नाटन लाग रही है। पर या तो गलत बात है तेरी, तू पैसे ले गया, हैं, और तू पेड़े ले आया, या बात ले आया बुआ, मैं रसोई घरे पाछे ले ली तुम्हें। हाँ, बगा दे, बगा दे, के किसी ने देखा है? अरे धूमे ने भी भीतर गटक गया। भाई, देख, तने नू बेरा से, अगर तेरा छल्ला गल रहा से, नीचे नाड़ क्यों कर रहा भाई? जवाब दे मेरे ते। जब डॉक्टर ने तेरे ती कह रखी है, अक एक बीड़ी भी तेरे ती जहर का काम करेगी, और फिर भी तू बीड़ियां ना, ना छोड़ता, गलत बात है भाई तेरी या। ए बेबे, कोन्या पीऊंगा बीड़ी। नू बता, तू कुद आई? जब तने देखी जब आई, मैं तो टोह आई थी घर ने, तो तू पाया नहीं। फिर वे बालक नू बोले कि घेर में से। और देख तो भाई, सारे ठीक ठाक होंगे ना घर में? सब ठीक है, तू ठीक कोना लागता मने ते। तेरा दिखे है ढंग, हैं? ये बीड़ी पी पी का भीतर तो थोथा होण लाग रहा से। भाई देख, माँ बाप मरे पाछे तू तो सारा दिखे है मने, हैं? बालक से भी अपनी जगह पे, पर तन्ने बेरा है, भाई तो भाई ही हुआ है। और जब तेरे किमे हो गया, तो हम तो कित्ते के भी कोन्या, हैं? ए बेबे, तन्ने बेरा से, घणे दिन तक बीड़ी पीऊं था ना, एकदम छुटदी कोन्या, ललक सी सी आवै से, न्यू सोचे एक तो पी ले, ये सब दिन मैं एक दो ही बीड़ी पीऊं सूं। भाई, ऐसा ऐसा छूट जाएगी ये। जब तेरा नू हो जा ना कि बीड़ी पीने जी करे है, जब इलायची दे लिया कर मुंह में, कित्ते जी कोनी करे ना। तो इसी दवाई घणी चाल रही है, अगर बीड़ी ललक छूट जाए तेरी जब भाई। बेबे, पहला तो मैं दो दो बिंडल पिया करदा, ये तो फिर भी मन्ने कम ए कर राखी सै। ये दो दो बंडल पिया करता ना, जब 3 महीने ती तू हॉस्पिटल में पड़या रहा था, हैं, कि मैं अपने कहना ध्यान कर ले अर म्हारे कहना भी देख ले। ए बेबे, कोन्या पीऊंगा, हाथ जोड़ूं तेरे आगे, ठीक सै, बीड़ी। ना भाई, तू पी ले, अर जे आज के बाद तन्ने बीड़ी पी ना, देख, मेरी तो शक्ल नहीं देखेगा तू, मैं नहीं आऊंगी आड़े। ए, तू सारी बातां तो छोड़, तन्ने चाह पाणी पी सै कि नहीं पी सै, नू बता दे। सब किमे पी लिया मन्ने, ठीक सै। अरे चल, तू भी रोटी खा ले अर मैं भी खा लूंगी, बालकां ने तैयार कर दी होगी। चाल बेबे, घेर में डांगरां खातर हाथ संभाल। हाँ, यो है, यो ही। चालण दे, चालण दे। अरे पागल है क्या रजनी तू? के? फोन दे यो। क्यों दे? अरे फोन मेरा है। हार जाऊंगा यार मैं। तो हार जाएगा, कितना खाण नै कोनी दे तमने। तेरा तो कसूता काम सै, तू एक बार फोन दे दे इसने एक बार। मैं फोड़ भी दूंगी इसने, ठीक सै? इब्बे तो हाथ में लिए बैठी हूँ। हार जागा, हार जागा, बस यो गेम में दिखे है 24 घंटे, और किमे दिखदा ही कोनी। बाबू नाटू था मैं, अक मन्ने ब्याह कोनी करवाणा, मन्ने बेरा है, अक फांसी का फंदा हो जा पाछे, अर वो काम मेरे गेल ही हो रहा है। सही बात है, इब तो तम बात बनाओगे ही। क्यों, घर बसाणे आली जो आएगी थारे घर में, आनी देखो नी लोगों के जाके कितने जलूस खिंडे है। तो मन्ने के खिंडा दिया है, अर मन्ने तेरे तै के कह दी? तो मन्ने के कह दिया? मन्ने भी तो बस इतना ही कहा है कि यो गेम ना खेल्या कर, बाहर जाकर किते काम धंधा देख ले। यो गेम जितड़ा तेरे काम कोनी आवे, ना घर में खाण ना दे तने। मेरा बाबू किमे कहंदा ना, मेरा भाई किमे कहंदा ना, तेरे किमे ज्यादा दिक्कत हो रही सै? किमे दिक्कत सै तो बता दे मन्ने, अक तन्ने कमा के ल्याणा है। हाँ, हाँ, याही कसर रह रही है। वो तो शुक्र मनाओ भगवान का कि तमने इसा भाई मिल रहा है जो आगे तै आगे सारी चीज राख दे। नी होरो जिसा होंदा ना, बाहर तमने फिर कमाणा पड़ता, फिर लगता तमने बेरा। हाँ, तो फिर के बात होगी? मैं फार्म भरण लाग रहा हूँ ना। वा बात तो मन्ने भी बेरा है कि तम फार्म भरो हो, लेकिन नू लगा लो, जे तमने सरकारी नौकरी ना मिले तो तम प्राइवेट भी ना करो। यार, या प्राइवेट नौकरी तो कद्दे कर ले 10-12 हजार की, सरकारी नौकरी मिले ना, जीवन बन जाए है आदमी का। ठीक सै महाराज, जिस तरह तम कहोगे ना, हम तो उस तरह ही मान लेंगे, लेकिन मैं बस इतना ही समझाणा चाहूँ हूँ कि काम करना जरूरी है, ठीक है? वही बात होगी थारे तो, अक तमने 1 लाख की नौकरी मिले कोनी और 10,000 की तम करो कोनी। तो कोई बात कोनी, कर लूंगा मैं, तेरे तै नाटता तो कोनी मैं। नाटदे तो कोनी, वा तो मन्ने भी बेरा है, लेकिन मेरी भी सिचुएशन समझो तम। 10-20 रुपए वास्ते जी जी आगे हाथ पसारना पड़े है, कदी बाबू तै कहना पड़े। मन्ने देखो कितनी शर्म आंदी होगी। तू ना कहा कर इनते। कित्ते ला के दोगे? हल बता दी मन्ने, बुआ आ रही है, मन्ने पीसे चाहिए थोड़े बहुते, बुआ तै सूट लाऊंगी दुआ के, दे दो। अरे क्यों टेंशन ले फिर, मैं भाई तै कह दूंगा। ले, आ गई ना वही बात, भाई तै कह दूंगा। अरे सारी जिंदगी भाई थोड़ी खर्चा ठावेगा, अगर तेरी गोज में पैसे हो तो 2 मिनट में कह दे, ले, ले आ जाके तन्ने जो लाना है, तेरी भी इज्जत बनी रहे और मेरा भी मान सम्मान बना रहे। लेकिन ना, तन्ने तो घूम फिर के ना उन्ने बातां पै आणा। जा कर ले काम, अलझावे ना मन्ने। मैं तो किते ना अलझा रही, मैं तो थारे ते एक एक चीज समझांदी समझांदी मर गई। मन्ने काम कर लो, किमे काम कर लो, थारी समझ में ना आंदा, लेकिन जिस दिन हार के मैं इस घर तै काम करण निकल जाऊंगी ना, फिर उस दिन मन्ने नाम धरियो। बताऊं के? क्यों इतनी फालतू बोलण लाग रही है? चलवाऊं तन्ने काम? ठीक सै। मैं जाऊंगी काम करने। मजबूरी में आके इंसान ने बेरा नी के के करना पड़ जाए। क्या है बाबू? हाँ भाई। क्यों बुलाओ था? किधर है तू? सुरेंद्र होर के गया था। तन्ने तो बेरा है, बुआ की आदत सै लासी बिना रोटी कोनी खावे, अर ना ये पैकेट आली पीवे, उनके तै ल्याया था। भाई, मैं नू कहूँ तेरे तै, अपने खेत में जा तू आज। इब के काम हो गया बाबू? तेरा चाचा बिजेंद्र सै ना, वो खेत में डोला काढ़े सै। तो बाबू, मेरा के काम हो रहा है? भाई, बिजेंद्र तो आदमी ठीक सै, उसके बालक सै ना, वो हलबादी सै। और मैं नू सोचूं, कदे वो एक हाथ अपने कान्हा सरका दे। नू कुकर सरका लेंगे, मैं इब गया, एक हाथ तो या आंगली सरका दो। अरे तू आराम तै बात करी उड़ै जाके, ना तो मैं चले जा, मेरा दिमाग गरम सै। अर बेटा, मेरे पहले ही दिक्कत रह, तन्ने बेरा है। नू कह दिए, चाचा जो हिसाब सै ना, उसमें कर ले, और नहीं माने तो बेटा हाथ जोड़ ली, झगड़ा ना करी किसी के लिए। हैं? के किसी बात करे बाबू, तन्ने बेरा मेरे भाई बर्दाश्त कोनी होवे। वे फालतू बोल लेंगे, फिर वो है रोला बनना। रोला तो करना है कोन्या। नू कह, अगर खेत का धणी एक बजाय खड़्या हो जाए ना, उसमें ठीक हो सै। हैं? के ना काटे या भी हो सके सै। तो तै एक काम कर दे ना, वो बिल्लू नै फोन मार दे सरपंच नै, वो चल्या जा मेरे गेल, फेर किस तरह कर लेंगे, उन्नै बेरा कोनी। यो तो फोन कर दूं, इब बिजेंद्र के मन में भी पेट पाप आवैगा, न्यू कह देगा, मैं सीधा ए काढूं था, सरपंच बुला लिया। हाँ, तो इसमें फिर बेटा, फिर अपणी तो ही सै, हैं? रोटी खा ले तो जाके, ठीक सै मैं चला जाऊंगा। रोटी खा लूंगा तो फिर बात का ध्यान रखिए। हाँ, मैं ध्यान रखूंगा। बस झगड़ा नहीं करना सै भाई। कोनी करता झगड़ा। झगड़ा अच्छा कोनी बेटा। बेरा वा। हाँ। बुआ, यो जम रहा है। हाँ, करणा दिखै सै थमनै, जम रहा है। चल ठवाऊंगी। बुआ, इस पे क्यां तै उठावै है? तन्नै बेरा है, पहले ही पेट तै है। ओ तेरे के, मेरे तै तो गलती होगी, भूल गई थी। तू न्यू कर, तू साइड में खड़ी हो जा और तू आ जा, ल्या। तसला लिया ना, तसले में घाल ना, तुम कट्टे कट्टे ठाओगी। तसला ठा लो। हैं? मेरे पे तो कोनी उठा जी, मेरे बस की बात ना है। जोर पड़ा है थारा काम करती हाण, जब मैं रही, हैं? हाँ, न्यू तो देख ले। हाय माँ। कुछ तन्नै कती शर्म ना आंदी? क्यों हो गया? और तू कट्टे ढोण लाग रही है, उसनै बीमार नै छोड़ के आगी। देवर, थोड़ा ठंडे दिमाग तै बात कर ले, न्यू किस तरह बोलण लाग? रुक जा भाभी एक बार तू। बीमार के, उस बात हुई थी, वो तो ठीक ठाक सै। अरे पेट में तो दर्द हो रहा था, दवाई दुवाई दवा दी थी मैंने। हाँ तो वो तो कहवेगी ठीक सै, फिर तन्नै खुद नै सोचनी चाहिए या बात। जब पेट में दर्द बता दिया था तो तकलीफ सै ना उसकै। फिर सोचण के, तन्नै बेरा है, आड़ै तबीयत भी तो खराब हो रही है तेरे मामा की, न्यू आ गई थी मैं तै। तन्नै मामा दिख गया, तन्नै वो घर ना दिखता? अरे घर दिखण में कित चली गई, मन्नै तो वो भी देखणा पड़ै है घर, यो भी संभालणा पड़ै सै। तन्नै वो घर तो दिखता ए ना माँ, जब वो घर दिखै ना तो आड़ै की बैठै कोनी यार तू। फिर क्या हो गया, बुआ का क्या कसूर है इसमें? कसूर कोनी भाभी, किसी बात करै है? थारै तो मौज आ रही है, अच्छा काम करै है आड़ै थारा। अच्छा, हम काम करवाण तै बुलाई के बुआ? वो तो दिखण मेरा संदक है, मण मण के कट्टे ठवाण लाग रहे हो तो। देवर, एक तो इतनी जोर जोर की ठाडै ना, उरै म्हारी इज्जत सै, तू गाल में सुणाण लाग रहा है लोगां नै। भाभी, इज्जत तो म्हारै भी सै, फिर माँ ना छोड़े इज्जत। के बात होगी? इसा तो कुछ करया भी तो कोना, आड़ै तो आई सूं, हैं? तू इसी बड़ी बड़ी बात करण लाग रहा, मन्नै के कर दिया इसा, बता? तो कर तो दिया, घर का मलियामेट ढोण हो रहा है, तू आड़ै बैठी सै, वो बीमार पड़ी सै। ओ भाई, घर में खड़े हाँ, खेत में कोनी। हाँ भाई, थारा ए घर सै, मेरा घर तो उज्जड़ है, जिबे माँ छोड़ के आ रही है। छोड़ के गए, मैं जाऊंगी भाई की, बस बेरा ही तो लेणा ही थी तबीयत का। रविंद्र, तन्नै बेरा भाई, तेरे मामा की किसी हालत हो रही सै। बेबे से बेरा पाड़ण खातर आ गई थी, तो चली जागी, यार न्यू थोड़ी है भाई, उम्र भर रहो। बेरा सै मामा, तेरी तबीयत खराब हुई थी, फिर इब तो तू ठीक सै। तबीयत तो मेरी घर आली खराब सै, इस टाइम पर माँ नै उड़ै होणा चाहिए था। तो कोई बात नहीं देवर, इब चली जाएगी बुआ। ठीक भाई है। फिर भी आराम तै बात कर ले, तू आया, चाह पाणी पी, रोटी पाणी खा, न्यू थोड़ी छो में आया करै। हो रही सै मामा चाह पाणी, चाल माँ, चल लांगे फिर। तो न्यू के एकदम खड़े पां ले जागा, सामान भी ला के देणा है बुआ तै। कोई बात ना, सामान सुमून की तै इब यो आ रहा है रविंद्र, मैं इसके साथ चली जाऊंगी। आए, मैं सूट साट भी कोनी पड़वा के ल्याया सूं, दे दूं तन्नै। भाई सूट ही के, मैं ना दीदी बैठी सूं। तो बुआ न्यू थोड़ी ना रहा, ताता तावला, यो तो खामखा चिल्लाण लाग रहा है। तो कोई बात नहीं, तुम गुस्सा क्यों करण लाग रहे हो? उसकी तबीयत खराब सै, हाँ, तो बुला लेता तेरी भाण नै एक आधा दिन। अच्छा, मेरी भाण के ठाली बैठी सै, उसका घर बार ना लाग रहा? तुम झगड़न क्यों लाग रहे सो? क्यों बात नै बड्डी बनाण लाग रहे हो? रविंद्र, तू न्यू बता, रिश्तेदारियां में तो जाया जागा, अर बीमारी का बेरा को लिया जाके? तो भाई, अर बीमारी का बेरा है ना, 10 मिनट में लिया जा सकै है, मिलके चल जा वैसे ले। ठीक सै भी, अब क्यों कलेश करण लाग रहे हो? अर बुआ, थम जाण की तैयारी करो, जितना म्हारे पै बणैगा, हम थारे ती दे देंगे। ए, मैं सूटां की भूखी थोड़ा ना हूँ, यो तो प्यार प्रेम है। और भाई की तबीयत खराब हो रही थी, जै मारे आगी। ए बेटी, जाके तेरी बुआ की तैयारी कर दे। और बेटा देख, तन्नै बेरा सै, भाण बेटी तै बेरा पाड़्या एक, आया करै घर में। रविंद्र, तू फोन पे भी बात कर सका था। आड़ै न्यू सबके स्यामी न्यू इतनी ऊंची आवाज में तो बात करण लाग रहा, अच्छी बात थोड़ा ना है। और इसी बात होती तो मेरे तै बता देता तू। हाँ माँ, मेरी सारी बात न्यू लाग गई हमेशा तै। आज नई बात थोड़ी है कोई। रविंद्र, इतना तेज क्यां तै बोलण लाग रहा तू? तन्नै थोड़ी बहुत शर्म सै कोनी? वो आशा भी हमें को बोली ना हंसती। हाँ, करवा दे और बेइज्जती मेरी। बेशरम करिए तू माँ। अरे चली जागी रविंद्र, इब्बे घाल दूंगा मेरी बेबे नै। या तेरी माँ है, समझ गया? मन्नै बेरा सै मेरी माँ सै। तू के मेरी बात मेरा तो कोनी। रविंद्र, बस ये बहुत हो गया, इब चुप हो जा। तन्नै इब जो कुछ कहना है ना, तेरे गेला चालण लाग रही हूँ, घरां जाके कह लिए। कहने का मौका ही ना दिया कर माँ फिर तू। बेटा रविंद्र, म्हारा काम म्हारे तै चाल लगा, थारा काम थारे तै चाल लगा भाई। इब चली जा, क्यों गळाबाजी करे सै? मैं तो तन्नै राजी खुशी पूछी कोन्या, राम राम कृष्णा तो भाड़ में गई भाई, कम तै कम नू तो पूछ ले मामा ठीक सै के ना सै। तो मामा दिखण तो लाग रहा ठीक सै। अरे कोई बात भाई, मत दिखण का है सो। मेरा बाप ना मरण कोनी दूं मैं। तो मैं भी ना मरण दूं और ना मैं चाहूंगा कि तेरा बाप मरे भाई। बैठे, बैठे, चाचा, उल्टी बात करेगा। अर माँ, टाइम ना लगाओ, 15-20 मिनट में चल लेंगे बस। चल आऊं, मैं बैग ठा के आऊं, चाह भी ना पीऊं। बस समझा दे, मत छोड़। भाई क्यों दुखी हो है, इसके ना समझ में आनी। वो तो भरया बैठा था। कोई ना, आ जाएगी समझ। आ ली भाई। आ गए के? मैं तो आ गया, तै भीतर के करे थी? मैं तो कपड़े धर के आई थी, तह कर रखे। अच्छा, पूरे दिन काम में लगी रहे। के करूं तो? डाल लूं रोटी? रोटी की भूख कोनी यार। क्यों? पेट में दर्द हो रहा है। क्या हो गया? बेरा है ना, 3-4 दिन हो गए तकलीफ हो रही। अगर दिक्कत है तो दवाई ले आओ। अरे तन्ने सारा बेरा है, दवाई खांदे मेरे पेट में गर्मी बढ़ेगी, तो फिर और किमे आफत बढ़ जाएगी। अच्छा, और दवाई ना लोगे तो वो देख रविंद्र की बहू है, नुई पेट में दर्द रहा करता, पथरी पाई है। वो आड़े गोड़ा खावे सै, उसको तो पथरी पाणी थी। घर का तो खांदी कोनी बा, सदा बाहर तै मंगवावे सै, इसा ए वो सै। बुआ की जरी है। कौन सी दुनिया में हो, जा ली बुआ तो घर नै अपणे। क्यों मजाक करे है, बुआ किस तरह चली जाएगी? सही में चलेगी बुआ घर नै। वो रविंद्र आया था लेण, इतना तो उसने बखेड़ा कर दिया और घर में आके जोर जोर तै बोल के सारा पाना न बेरा पाट गया। वो क्यों आया फिर? वो उसकी बहू के पेट में दर्द हो रहा होगा, बुआ आई थी, उसने दवाई दुआ के, और फिर बोल्या के तू राख को काम करे सै, इनका तो तू झाड़ू पोछा भी करे सै, और वो बखेड़ा कर दिया उन्ने। मान नहीं सकता मैं इस बात नै, बुआ तो कदी इतना अच्छा है। मन्ने तो इसा लागे है, बुआ दुखी ही सै कि मैं दब दब के ना बोल रही थी, और वो इतना बढ़ चढ़ के बोल रहा था। जो इतना बोल के गया है, फिर तो गड़बड़ तो है। नुई दिखावे सै बुआ, अपने घर की बेइज्जती ना हो और भाई इनका टेंशन ना हो। फिर थम कित थे उस टाइम? हम तो बोले हाँ उस तै, वो बोलण दे सै छटाक सा, फटाफट फटाफट बोले सै। जो इतना ही फालतू बोला, धमका दे ससुरे ने। धमकाण ने तो राहुल ने बतेरा धमकाया सै, लेकिन बेशरम सै वो, किम्मे कह ले उस तै। मैं करूंगा बात बुआ तै। और मैं तो न्यू सोचूं थी, बालक सा हो जाएगा, फिर भेज देंदे बुआ ने। मन्ने के बेरा 10 दिन भी ना डटण देगा वो। फोन नहीं बंद बुआ का तो। कर दिया होगा बंद, कम सा वो सोचे कदे दोबारा फोन करे। हाँ, न्यू काम चल जाएगा, घणी दूर सै, मिल आऊंगा जाके। हाँ, मिल आइयो। और वो बुआ तै चलते आण भी एक दो पड़े थे म्हारे कने, वे सूट दिए बेचारी तै। कोई ना, चल छोड़ माता ने। एक काम कर। के करे यार, तू मेथी माथी ला, नमक नमक गेर के। गरम पानी तै? हाँ, गरम पानी तै। ठीक। आराम हो जाए तो फिर देखा रोटी। फिर चाय पानी बनाऊंगी कि मैं? पेट में दर्द हो रहा है, चाय और रह दे ऊपर तै। सुना है के? सुना है? अच्छा, आड़े थी के? अंदर के लेण जाओ हो? अंदर तो मैं न्यू जाऊं था, मखा कदे अंदर के बनाण लाग रही है? किमे ना, आलू में छोंक लगाया। जीभ घणी डंक मारे तेरी, है ना? अकेली मैं ही कोनी खाऊंगी। आगे ना जाए तो और कौन खावेगा? पूरा परिवार खावेगा, और कौन खावेगा? फिर इतनी ज्यादा सीरियस क्यां तै हो रही है? किसने क्या कह दिया तेरे ते? सीरियस ना हो रही मैं, मेरे सिर में दर्द हो रहा। दबा दूं फिर? बस, तन्ने अपने गेम तै फुर्सत मिले जब जाके तू मेरा सिर दबावेगा। तन्ने पूरा दिन का देख्या है, मेरे हाथ में फोन सै भी कोनी आज। ओहो, फिर तो आज धरती पलटेगी या फिर सूरज उल्टा निकलेगा। और क्या? या साड़ी कद ले आई तू? या बुआ लेके आई थी। ईब? अच्छा। किसी लाग रही है? साड़ी तो सही लाग रही है। तो साड़ी सुथरी लाग रही है, मैं कोन लाग रही के? या बात मन्ने कद कह दी, अक तू सोहनी कोन लागती, घणी सोहनी लागे है। अच्छा। और? इब न्यू बता दो, काम के था, के लेण आए थे तम? लेण के आऊं था, कदे तू न्यू कह दे, मेरे धोरे भी ना बैठता, ये तेरे धोरे खड़ा होकर ना बात करण लाग रहा हूँ, तन्ने ही बात ना लागता। अच्छा, काम के टाइम में तम मन्ने परेशान करोगे तो मन्ने अच्छे लागोगे? तो फिर आलू चढ़ा राखे होंगे ना? रोटी भी बनानी सै। फिर बना लिए। न्यू तो बंदे के मुंह तै निकलने का ही नहीं, मैं बनवा दूंगा। तो गैल ला के बनवाओ। इसे कर्म कहाँ करे मन्ने। ये चोचले अक्षय भाई यार की तरियां मन्ने तो आंदे कोनी। तन्ने बेरा है, वो ए लाग्या रहे कुकु नू फलाणा धिकड़ा। प्यार करे है वो उसते, ठीक है? तन्ने कदे मेरे ते प्यार नहीं करा ना, इस करके तन्ने इन बातां का ना बेरा। अरे उनका प्यार कोनी, चोचले करे हैं वे। रहण दो, ब्याह तै पहला थारी भी वा चोथ बरगे मुंह वाली थी, थम भी उस बतेरे लाडू पाडू साडू बेरा ना के के बोलो थे। तेरे ते या बात किसने बताई? मुझे बतानी ए बहुत है। मन्ने ब्याह ते पहला किसे ते प्यार ए ना करया। रहण दो, क्यों झूठ बोलो हो? क्यों तू ये जिक्र छेड़न लाग रही है? तन्ने ही दुख होगा बाद में, ये बात सोच सोच के ना। मन्ने किते दुख ना होंदा, मेरी तरफ तै तो आज चला जा उस धोरे। अच्छा? रोगी माथा में हाथ धर के ना। अच्छा। हाँ। जे तेरे इतनी समझ में आवे ना, तो तू माणस बन जा। अरे माणस न माणस ही हूँ मैं। माणस ही है तो। बेबे दुखी सै उड़ै। छोरा देख कुकर बोला था। बराबर का छोरा है, नू थोड़ी बोल्या करै। कम तै कम घर नै कह ले किमे कहणा सै। हाड़ तो ढंग तै बोला रहा। टेम खराब आ गया। दर्द फेर उठ गया। अक्षय! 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 बाबू, के बात होगी? बाबू, बाबू, अक्षय ने! रुक बाबू, राहुल, बाबू, दर्द हो रही है। चल। बाबू, खड़ा। हिम्मत करो। शुक्र है भगवान का, कम तै कम बाबू ठीक तो हो गया। तेरे के हो गया? अरे किमे ना जीजी, रात जुकाम लाग गया, कपड़े धोए थे ना भारी। अच्छा। मैं भी या ए दुआ करूंगी। सबकी तबीयत खराब हो रही है के घर में, किमे ठीक ना चल रहा। बुआ। बुआ? बुआ, रो मना। रोवे क्यां तै है? ठीक सै बाबू इब जा। और फोन आया था उनका, न्यू कहा था कि डॉक्टर भी न्यू कह रहे कि आराम है इब तो। बाबू का हार्ट अटैक आ गया था ना, तो एकदम तै ठाके ले जाने पड़े। बुआ, पर इब ठीक सै बाबू, लेके आणे लाग रहे वे, मेरी बात हुई थी इब्बे। ठीक सै ना मेरा भाई? हाँ बुआ, तू चिंता मत करे, सब ठीक सै। अक्षय तै बात हुई ना थारी? हाँ, हो ली इब्बे बात, रस्ता में ही है वे। रस्ते में हैं, आण लाग रहे हैं, तुम टेंशन ना लेओ। थारी तबीयत खराब हो जाएगी फिर तुमने। ना ना, मेरे कुछ कोनी होवे। मेरा भाई ठीक है ना, तो मैं तो कत्ती ठीक हूँ। हे भगवान, तेरा लाख लाख शुक्र है, मेरा भाई ठीक हो गया। उसका कुछ हो जाता तो म्हारे धोरे के था, कुछ भी ना। ना बुआ, और बड्डे तो। हाय बेबे, इब तो तू मिल के गई थी, फेर आगी तो फोन पे बेरा पाड़ ले रे। भाई, किसी बात करण लाग रहा है? तेरे इतनी बड्डी अटैक की दिक्कत होगी और मैं तेरा बेरा लेण भी ना आऊं, हैं? बेबे, वो छोरा देख उस दिन आ रहा था, नरी सुणावै था तन्नै। सुणावै था ना, सुणाए जागा। सुण लूंगी, सुणेगा, थारी आग लागू उनका सबका। मैं तेरे धोरे रहूंगी बस, बता दिए। बेबे, कोई दिन का सूं मैं तो। किसी बात करे भाई तू, कोई दिन का है कि तू ठीक हो जाएगा बस। हाँ। मेरे चक्कर में बेबे घर ना उजाड़े तेरा, फिर भी छोरा ए काम आवैगा। भाई तू ये बहकी बहकी बात मना करे, छोरा काम आवैगा, छोरा काम आवैगा। सारी जिम्मेदारी मन्ने पूरी कर रखी सै, ठीक है? और कुछ थोड़ी बहुत जिम्मेदारी उरे की भी है, ये भाभी तो है कोना, तन्ने बेरा है, बालकां कानी भी ध्यान देणा, तेरे कानी भी ध्यान देणा है। बेबे, इब तो काम बण ए गया था उस दिन। चोखा अक्षय आ गया, राहुल आ गया टाइम पर, ले गया मेडिकल में। भाई। अच्छे कर रखे तेरे भाई ने, ये दो बार फिर सांस घिल गए। भाई, वो तो कह्या ए करे, के बेरा किसका लिया दिया गाया है, तू बच गया। और तन्ने अच्छे कर रखे हैं, ठीक है? तन्ने के कदे भी जिंदगी में किसी का बुरा ना चाह्या, जो तन्ने कोई आके न्यू कह दे, हाँ, खिन्नू ने इतना बुरा करया किसे गेल्या, कोई एक माणस तो दिख जाओ। इसी औलाद बेबे सब नै देवै। मेरे दोनों बालक सैं ना, हथेलियां पै सूं पोटै सैं, मरे जीवैं सैं। भाई, जब तू अच्छा है तो औलाद क्यों ना अच्छी होगी, हैं? ये तो कर्मां की बात सै, किसे की औलाद अच्छी लिकड़ जा, किसे की न्याऊ लिकड़ जा, पर म्हारे तो कर्म बढ़िया हैं। देख, राहुल और अक्षय कितने बढ़िया हैं, अर दोनों बहू बढ़िया आ रही हैं घर में, हैं? तेरी खूब सेवा पाणी करेंगी। दे दे, मैं तन्नै कहूँ था। इन छोरे तै पैसे न्यारे लागे बेबे। न्यू ले बाबा, बाबू तन्नै कोनी मरण द्यां, चाहे किमे हो जा। भाई, औलाद बढ़िया सै, उन्हें भी दिखै है, बड्डे तै घर का ताळा हो है, हैं? बड्डे किमे हो गया तो कौन सै? कोई कोना घर में, अर तू दिखे जागा ना, तो इनकी जिंदगी भी पार हो जाएगी बढ़िया तरियां, अर खूब सेवा पाणी करें तेरी तो। बेबे, सेवा पाणी तो खूब करै सैं। बेरा पाड़ लिया तन्नै। अर भाई, मैं ठीक सूं मैं। इब तू ठीक हो जाएगा, अर तेरे ठीक करे बिना मैं भी आड़े तै नी जाऊंगी, चाहे एक महीना लाग जाओ, चाहे दो महीने लाग जाओ। अर तू भी नी कह देगा कदे, फेर बीच में ना रविंद्र नाडा आवा कि भाई वो छो में आ जावे, नू कर दे, नू कर दे, आग लागो ढूंढ में जाकर ना, ठीक सै? मन्नै मेरा भाई चाहिए सही सलामत। अर इब तेरी देख रेख मैं करूंगी आड़े रह के ना। भाई, 2 दिन तो और काम चलाना पड़ेगा, आ नहीं सकता मैं। अरे तो तू संभाल ले यार, तन्नै बेरा कोनी मेरे बाबू की दिक्कत हो गई थी, तो घर नै रहना पड़ेगा भाई। एक दो बार और ले जाना पड़ेगा डॉक्टर कै। सतीश नै कह दे फिर तू। हाँ, हाँ, वो कर लेगा भाई, पेमेंट वाला मैं करवा दूंगा अपना आप। ठीक सै भाई, हैं, कर लियो एडजस्ट। भाई, मैं न्यू कहूँ था, मेरी कंपनी में बात कर लियो। के बात? कंपनी में बात क्यों कर लियो? सरकारी कोनी देखनी? सरकारी मिलेगी जब मिल जाएगी। ये मन्नै बेरा है, जब बाबू बीमार हुआ था ना, उसका जो दवाइयां का और मेडिकल का खर्चा था 1.25 लाख का, वो तो हमने कितना करके दिया है। वो तो कर दिया ना, चाहे कितना करया हो। तो भाई, मैं भी न्यू सोचूं हूँ, अगर तेरे बराबर की बाजू बन जाऊं। मेरे बराबर की बाजू है तू, जो तन्नै इतनी सोच ली ना, वो काफी है। प्राइवेट में किमे कोनी, ये प्राइवेट खातर टाइम काटेगा, सरकारी वाली बात दिमाग में चली जाएगी, ना किमे टाइम लिकड़ै तेरे पे। कोई बात कोनी भाई, वा ए बात सै कि 10-15 हजार भी मिलेंगे, घर नै तो आवेंगे। तेरी बोड़िया भी परेशान रह है, अक बस अब नहीं पूरा घर नै पड़ा रहूं हूँ। भाई, बोड़िया साची परेशान है, उसनै न्यू हो जाए है बार बार में, वो कदे तेरी भाभी धोरै आवै है। अर एक दिन तो मेरे तै भी कहवै थी रुपया खातर है, तो मन्नै कही थी, मैं ले लिए पूनम का, फिर उसनै बुरा लागे इन बातां का। तो बस ये बात सोच सोच कर नहीं मन्नै करना पड़ा काम तो। तू तो सोचा ये बात है, लेकिन तन्नै खुद के बारे में नहीं सोची। ये तू प्राइवेट का चक्कर में पड़ गया ना एक बार, और रुपया आने लग गया, वो लोभ पड़ जाए साला 10-12 हजार का भी, फिर जो सपने हैं तेरे मर जाएंगे। कितै कोनी मरै भाई सपने। अगर आदमी नै कामयाब होना है ना, तो फिर आखिर तक क्या करना पड़ जाएगा। तन्नै बेरा ना, अपने सारा परिवार में कोई ना कोई घर में सरकारी नौकरी है, एक अपना ही घर इसा रह रहा है जिसमें कोई सरकारी नौकरी कोनी। तो भाई तो तू लग जाएगा ना, मन्नै बेरा है झंडे ऊंचे कोनी होवे, पर फिर भी बाबू का नाम होगा कि उसका छोरा सरकारी लग रहा है। तो भाई जो थमनै मेरे तै उम्मीद सै, उस पर मैं खरा उतरूंगा। खरा जब उतरेगा, जब एकेडमी में जाओगा, न्यू कोनी उतरन पाओ भाई। मन्नै बेरा प्राइवेट धंधे किसे होया करै, 1 मिनट का टाइम ना मिलता भाई। तो एक काम कर लियो। वो मेरे जो गैली पढ़्या था रवि, वो जिस तरह दिन में एकेडमी में जा है और रात की ड्यूटी करै है वो। घणा स्याणा ना बणे, जो मैं कहूँ उतना ही कर ले, बस टाइम तै पढ़ाई कर लिया कर, और एक आधा कोई घर का काम है ना, वो करवा दिया कर, ठीक सै? बाकी संभाल लेंगे, घणी चिंता ना करया कर। रजनी। हाँ। भाई तै रोटी दे दी? बस अब रोटी देऊंगी। अच्छा, नू करिए, रोटी चौपड़ कै ना दिए, ठीक सै? क्यां तै बुआ? मन्नै तो सारी रोटी चौपड़ दी, पहले बतानी थी। फिर तन्नै बेरा कोन्या के अटैक का मरीज हूँ है, और उससे चिकनाई तो उसने सेध देगी। और वो सब्जी के बनाई है तन्नै? सब्जी तो आज पनीर छौंक्या था, मैं कहा पनीर की सब्जी खा लेंगे। पनीर छोंक कर देगी, फिर वो घणा तेल पड़ गया होगा, तो वो तेल भी सेधेगा उसने। थम ये इसे इसे काम क्यों करो हो, हैं? थोड़ा ध्यान दे लो भाई। ठीक सै बुआ, आगे तै ध्यान रखूंगी। आगे तै ध्यान राख लिए। अर तेरे ना बस की हो तो मैं बना दूंगी, हैं, मेरे भाई का तो खाणा मैं आपे बना दूंगी, ठीक? पर बनाओ तो बढ़िया बना दिए। तो ठीक सै भी बुआ, हमने ना बेरा इस बारे में, तू म्हारे तै बता देंदी के खाणा है, के नहीं उन्हां ने। तो मन्ने नू बेरा होता तो थमने ना बेरा, तू बूझ भी सके थी उस बात ने। चलो ठीक है, आगे तै बना दिया करूंगी। ठीक सै, आगे तै बढ़िया, चाहे तेरे ना बस की हो तो मैं बना दूंगी। अर मैं जाऊं, ठीक है, बैठे मैं बैठू सूं, हैं? बस की ना है तो बस की ना, आज तक इसने करा इस घर में काम, बिना बात के दिमाग खराब करण आ गया तुम्हारा। के कई दिन हो गए देखती ना मन्ने भी, मैं तो देण आली हूँ जवाब ही, के बुआ तू ही कर ले ना सारे काम, हम तो चले जावांगे उत्ते। दुनिया भर का तो ज्ञान दे है या, एक बात बता, इसके ज्ञान के भूखे हैं के हम? हमने ना बेरा घर क्यूकर चाल्या करै। बुआ इस ढाल करे है, जो तो भाई ब्याही आई हाँ, और किमे आपां ने करना धरना ही कोनी आंदा। बस, एक बात बता जीजी, इबे मैंने नू सोचा, मैंने कहा घर की रोटी बन गई, ले बाबू का थोड़ी देर में दलिया बना दूंगी, लेकिन ना, या तो नू सोचा है, ले आई होशियार है। आए तो है, जब ए बुआ की उड़े ना बनती, इब तो मैं सारी समझ गई। हाँ। जब दे वो उस दिन रविंद्र देख ले, बुआ की बहू का फोन आवा भी नहीं, टाटती रहे। हाँ, जदे तो, उरे तो या दो चार दिन वास्ते आया करदी, मैं नू सोचा करदी, मैं कहा चल नेचर अच्छा होगा। हाँ, हमने के बेरा था भैया बिल्कुल ही गई गुजरी। अरे भाई, बुढ़ापा में है ना, चुपचाप रह के दो रोटी खा ले तो बढ़िया है, ना तो बेरा इतना के। जीजी, यही तो बात होगी ना, आजकल के बुढ़ां पै खाणी कोनी आंदी। ले, म्हारा ही पापे ने देख ले, बता कितना बोले है घर में, कभी ना बढ़ता। इतना करां हाँ, इतना करते करते मतलब सर पर चढ़े हैं, जे ना करां तो बेरा नी क्यों है। बेरा नी कद जागी या, मेरे तो बिना ही बात के भड़क होण लाग गई। या जा कोनी, ये आपां ने दोनों ने मिलके बेचनी पड़ेगी। मतलब? मतलब तन्ने ना बेरा, आज मैं बताऊंगी। के बेरा इसके दिमाग में भी के के चलता रहे है। देख के आराम तै सुत्ती है। के बात होगी पूनम? ये कपड़े टांग दिए बाथरूम में, मेरे बस की तो कोनी धोणे, धो ले अपने बैठ के ने। ए, थम धोया करती, मैंने तो नू छोड़ दिए थे। और कोई बात नहीं, ना बस के तो मैं आप धो लूंगी। धो लेती तो या बात ए कोनी होंदी, आणा ही ना पड़ता मन्ने तेरे धोरे। कोई बात ना बेटी, मैं धो लूंगी अपने आप। पर बात के होगी, मैंने कुछ कर दिया के? के करे थी तू? जब की आई है, यो कर दो, वो कर दो, बस ये काम बताई जा है। आप आराम फरमाओ सो आराम तै। आराम कित बेटी, वो तो मैं घेर का करके आई थी, फिर सोचा थोड़ी देर लोट लूं, फिर सांझ ने फिर कर आऊंगी। और आड़े का कुछ हो तो वो बता दे। देख, इतनी सूधी तू, जितनी बन के दिखावे है। आज के बाद बाथरूम में एक भी कपड़ा टंग्या पा गया ना, आग लगा दूंगी सारे के। के बात होगी बेटी इसी? कुछ मेरे तो समझ में ना आ रहा, तू बोल किस तरह रही है? तेरे क्या समझ में आओगा? अरे ये बात तो मन्ने बहुत पहले कर देनी चाहिए थी। अपने ले है, सिंगरे है, और बैठ जा है, खा ले आराम का, काम धंधा कर ले, तो ये बात कोनी ना होए। करण तो लाग रही बेटी, तन्ने और किमे करवाणा तो बता दे। अब घेर में चली जाऊंगी, भाई की थोड़ी दवाई दुवाई का ध्यान रखूं। और घर तै बाहर कित जाऊं इसी? अच्छा। प्लाट में तो जाऊं। फिर यो काम मेरा फूफा करके जागा। बेटी, मैं कर दूंगी काम, तू इतनी छोह में ना आया कर, के काम बता, ल्या इब कर दूंगी। के कोनी, नून तो वे डोबरे पड़े, नून तो ये लत्ते पड़े हैं, नून तो बाबू बीमार हो रहा, उन्हें खिचड़ी दलिया बना के दे दिया कर, अपना अपना भरे है और उरा आराम फरमावे है। देख बेटी, रामायण तो बनावे ना, और जो काम है वो बता दे, कर दूंगी। काम बताने की बात तो या है, जो तन्ने पड़्या दिखे ना, वो कर लिया कर, और म्हारे तै आगे तो कोई काम ना बता दिए बस, और धो ले भी ना। रजनी, एक कप चाय बना दिए बेटा। तेरे पै खुद भी बन सके है। अक तेरे नौकर लाग रहे हैं हम, तेरे आगे पीछे मंडराते रहो बस। एक कप चाय की तो कही है बेटी, और तो कोई बात कोनी। किस देख, मेहमान कोनी है तू, जो तन्ने वाड़ा में पूजे जाऊं। अपने आप बना सके है और अपने आप खा सके है तू, ठीक है? फालतू लेक्चर कोनी दिया कर म्हारे पे। जिस दिन तै आई भी है ना इस घर में, उस दिन तै म्हारा जीना हराम कर दिया तन्ने। रे मेहमान होया करे एक आधा दिन का, चल ज्यादा ज्यादा महीना ठहर जा, तन्ने उरा पड़े पड़े पूरे 6 महीने हो लिए। थम किसी बात करण लाग रही हो? हाँ, थमने बुरा लागण लागे, मैं आड़े रुक रही हूँ। पहले भी तो आया जाया करती। हाँ, पहले आया जाया करती तरीके सिर। अब 15 दिन आ गई, 10 दिन आ गई, चली गई उल्टी। लेकिन ना, इब की बार तो तन्ने बिल्कुल ही बेशर्मी की हद पार कर दी। 6-6 महीने कौन टिका करे किसे के? हराम की कमाई आवे के सबके? किसी बात करे है बेटी तू? हराम की कमाई तो तू नू कर, मैं आप बना लूंगी चा भी, ठीक सै? हाँ, तो ये बात कहा कर ना, आप बना लूंगी चा भी। अच्छा, कुछ खाण का भी धरया है के, रोटी राटी? हाँ, रोटी धरी है उरे। उरे कुत्ता के गेरण में रोटी कोनी, तन्ने रोटी बा दी उरे। हाँ बेटी, नू क्यूकर बोलै सै तेरी बुआ नै? के गलत बोलण लाग रही हूँ बाबू? एक बात बता, तेरी तबीयत भी ठीक हो ली, तू भी अच्छा भला चंगा दिखण लाग रहा है, लेकिन ये उरे तै जाण का नाम कोनी लेंदी। क्यां तै? ये फिर के हो गया? इसका के कारण कौन है ये? और ये तो मेरा राजी खुशी बेरा पाड़ण खातर आ गई थी। आई थी। महीना दो महीना ठीक सै आराम तै बंदा रह ले, इतने दिन कौन डटा करे किसे के? तो फिर डट गी तो फिर बता, नू सै। भाई, कोई बात कोनी है। अरे जे के दो रोटी कोनी है इस खातर है। तो दो रोटियां का जो तेरे हिस्से जोन सी जमीन आ रही ना, उसमें तै पीसे काढ़ अर इसे दे। और अपना दोनों जने रोटी अलग तै बनाओ और खाओ। उरे के कोई हराम की कमाई आ रही है जो तुम्हें खुआए जांगे हम? ए बेबे, चिंता ना कर, आज बैठक में बैठांगे, थोड़ा गर्म दिमाग सै, कह दे, आ जाए। भाई, मैं कोई बात ना, इसी मैं के बुरा मान रही हूँ? कोई बात को बुरा क्यों मानेगी? बेशरम है, यहीं बैठी रहेगी। अगर शर्म वाली होंदी तो चली जांदी अपने घर नै, लेकिन शर्म तो सै ही कोनी। ए, हाथ जोड़ूं मेरी बेटी, मत ना जाता रहे मेरी बेबे की है। तू क्यों हाथ जोड़े भाई? मेरे खातर क्यों तुम रोला कर रहे हो? ठीक सै, तू भी चाय पियोगा भाई? बना दे। अरे, तेरे तै ज्यादा बेशरम औरत नहीं देखी मन्ने दुनिया के तख्ते पे भी, जो इतना सुनने के बावजूद भी, चाय पिएगा भाई, भाई रसगुल्ले खावेगा। इसने एक काम कर, धोक मार ले इसकी बैठ के उरे। आ जाए, ए, आ जा, चल बैठक में बैठ जा। बैठक में बैठ जा, इसने घर भेज दे इसने। यार, गए का सम्मान करया कर बेटी। सम्मान कर लिया, 6 महीने तक सम्मान कर लिया, और के इसकी धोक मारे बैठ के उरे। साल भर तक उरी बैठी रहेगी या? इतना पैसा कोई कोनी कमांदा है जो हराम की कमाई खुआंदा रहेगा इनते। बिना बेबे, मैं तेरे तै नू कहूँ सूं बे, इब मैं ठीक सूं जमा। और कहना तो को चाहूँ था एक बात, बेबे, तू भी तेरा घर बार संभाल ले। इबे किमी किमी बोलना सै, मन्ने अच्छा कोनी लागदा। मेरा जी बड़ा सै, तेरे तै कौन सा कहवा है। भाई, कित जाऊं मैं? मन्ने तो थारे तै कुछ बता भी ना राखी। बता कोनी राखी? जिस दिन रविंद्र मन्ने लेण आया था, उस दिन पाछे उसने दोनुआं ने धक्के मार के घर तै बाहर काढ दी। अच्छा है। अर उन तै आगे दोष जमा के तो मैं नू आ गई अक मेरे भाई भतीजे मन्ने राख लेंगे, भतीज बहू मन्ने इतना प्यार कर रहा, वे राख लेंगे। पर मन्ने के बेरा था, मैं आड़े भी भारी होगी। कोई बात ना भाई, मैं किते और जाके रह लूंगी। गणेश वृद्धाश्रम है, मैं उड़े जाके रह लूंगी। हे भगवान। भाई। अरे तू वृद्धाश्रम में क्यों रह लेगी बेबे? हैं? भाई, मैं किसे पे बोझ ना बनना चाहती। मन्ने ना बेरा था ये बुढ़ापा बैरी हो। मैं तन्ने इतना बढ़िया मान्या करती। बेबे, देख छोरे तो देख अच्छे सैं देख। ये बहू है किम किम कर दे, के बताऊं। ये मेरी भी इतनी को चाल है, मैं भी दूसरे का अधीन सूं देख। टूक दे दे तो खा लूंगा, ना तो मेरी भी टाला सै। भाई, तू किस तरह इसकी बात करण लाग रहा है? जब तेरे ऊपर भी या नौबत आ गई ना, मैं पो के खवा दूंगी मेरे भाई ने ले जाके आड़े तै। बेबे, पर तन्ने ठिकाना कोनी, तू कड़े ले जाएगी तो मन्ने बता। भाई, सबका रुखाला राम है। और उसने चोंच दी है तो चुग्गा भी दिया है, किते ना किते तो होगा। और दुनिया भर के वृद्धाश्रम खुल रहे हैं। दोनों भाण भाई उड़े रह लेंगे जाके। आए तन्ने बेरा सै, घर में पार पड़या कर आदमी की। फिर तो नू ना करनी चाहिए थी बहू बेटियां तै। नाटण तै तो टाला कर दे राड़ां की। हैं? देख, मेरे चक्कर में तन्ने तेरा घर उजाड़या और आड़े देख क्या हालत कर दी इनने। ये समझदे कोनी बुआ सै के ना सै। कोई बात ना भाई। तू नू कर। की माखी राम उड़ावे। हे, एक काम कर बेबे तू, आंधे की माखी तो राम उड़ावे चाहे ना उड़ावे, तू तेरा हिस्सा मांग ले, मैं तेरा साथ सूं। भाई, तू सोच समझ के तो बोले ना, तू के कहने लाग रहा है? मैं क्यूकर हिस्सा मांग लूंगी? ना भाई, मेरे तै ना कही जावे ना तो ये बात। क्यों है? कहण नै के हो रहा है? ये ताने देवैं बार बार छोटी छोटी बातां के। भाई। तू भी कह दे, मेरा हिस्सा है। इनकी बात अलग है और मेरी बात अलग है। आज वो ठोकर मारण लाग रहे, जब मन्नै नू कह दिया कि मेरे तै हिस्सा दो, के बेरा के ना के हो जाएगा। किमे कोन्या हो, मैं कहूंगा भाई तेरी बुआ का भी हिस्सा सै। ओ नू कहा करैं, जिब सीधी आंगली तै घी ना लिकड़ै ना, टेढ़ी आंगली करणी पड़्या करै। जिब इनकै अकल लागैगी। और अपणे आड़ै रोटी बणाइए अर खाइए बेबे, तन्नै कोई चिंता कोन्या। के कोन तेरा, सब किमे सै आड़ै। हैं? मेरे खातर तू अपणे बहू बेटे छोड़ आई। तेरा भाई किमे करण जोगा कोन तेरे खातर। भाई, मन्नै तेरे ऊपर पूरा विश्वास है, तू मन्नै सहारा दे देगा, पर बाळकां तै ऊपर होकर ना चाल्या करै। कोई बेबे, बात ना। अपणी लड़ाई लड़नी पड़ै सै, और खुद नै, दूसरा कोई ना लड़्या करै। ठीक? ठीक सै। इब काली कह नै, बेशक कह दिए। ठीक। और रोब तै कह दिए, और चिंता ना कर। इंदिरा गांधी प्रधानमंत्री बणी ना जी, भाई बहन का सब किमे हिस्सा लिख के गई थी वा। कानून सब तै ऊपर है। नू कह दिए राजी सलाह तै द्यो तो ठीक सै, नहीं तो मैं कोर्ट में जाऊंगी। ठीक सै भाई। कित जाण लाग रहा भाई? पर तू के करणा चाहवै, वो तो बता ए, दे। तू मेरे गेली चाल। अक्षय, राहुल है। के बात होगी बाबू? भाई, हाँ बाबू। काम सै मन्नै। और राहुल कड़ै है भाई, वो भी आ जा यार। के बात होगी बाबू? राहुल तो पाणी पियो था रसोई में। भाई रुक्का मार देगा भाई, आ गया यो। आ गया। के काम हो गया इसा? भाई मैं नू कहूँ सूं, थमनै बेरा मैं बीमार रहूं सूं देख, और के बेरा कद सांस लिकड़ ज्या। तो बाबू, हम थारी सेवा पाणी करण तो लाग रहे हां। भाई जीवंदे जी नै ये बंटवारा करके जांगा थारा। बंटवारा? पाछै लड़ाई ना माचै भाई। बाबू, हम तो दोनों भाई ठीक रहां हां। भाई ठीक रहो तो सो, पाछै भी नू कह देंगे बाप मर गया, सुलझेड़ा कोन करके गया। बाबू, घणी ना सोचै, किमे ना हो रहा तेरै, तू भी ठीक ठाक सै, फेर कर दियो। भाई फेर कोन आई, इब्बे ठीक सै, सुण ले। बाबू नै तो मेरा के है? दो हिस्से बणा के चिंता लेण की ठाण राखी सै। सुण ले तो। बाबू, छल्ले नू गल रहे हैं और ऊपर तै तू इतनी टेंशन ठावै। हे बेटी, जिब्बे तो मन्नै सोच्या है, मेरा भरोसा कोन्या, के बेरा कद भगवान में प्यारा हो ज्या। भाई, जो करूंगा ना, मैं ठीक करूंगा। 6 किल्ले हैं अपणे, 3 किल्ले तेरी बुआ के सैं, 3 किल्ले भाई मेरे सैं। बुआ के किस नाम के किल्ले हो गए? क्यों ए, मेरी भाण नहीं सै या? तो भाण सै, छोरी या कौन से किल्ले लेण लाग गई? अर फेर? बेटी, बंटवारा हो ना, सब ले हैं। नहीं बाबू, हैं? बेटा का हक हो किल्ला पर सिर्फ। अजीब बात करै है बाबू। बाण बेटी का कोई हक कोनी हुंदा, बाण बेटी का इतना है, घर में आगी, इज्जत करवा ली और अपणे दो तिल लेगी बस। बेटी, रुक जा, रुक जा। 3 बाबू। किल्ले मेरे होंगे ना, सुण ले बेटा, 1.5-1.5 किल्ला थारा है दोनों का। ठीक सै बाबू, पर तै नू बता दे, यो कौन सा हिसाब करण लाग रहा है? म्हारै तै पहले बता दे रे कि बुआ नू रख राखी आड़ै। भाई, नू बताओ, या थारी बुआ आई सै आड़ै, अपणे हिस्से में आई, मेरे हिस्से में आई सै। तो ये किल्ले लेणे खातर थोड़ी आई थी। हिसाब तो ठीक सै भाई अक्षय, मेरा बाबू जो हिस्सा छोड़ के गया है, एक हिस्सा मेरा, एक हिस्सा तेरी बुआ का, जो मेरा हिस्सा है वो थारा है भाई। नू किस तरह हो सकै है बाबू? क्यां तै कोन हो सकै, नू बता दे ना मन्नै, क्यां तै कोन हो सकै? क्यों? छोरी का कोई हक ना होता। और के करांगे उस 1.5 किल्ला का भी, वो भी बुआ का नाम कर दे। जो मन्नै फैसला कर दिया ना, तो यो ही चालैगा भाई। बाबू, म्हारै तो ये समझ में आई, बुआ नू ए चक्करी काट्या करती के, हाँ। इन किल्ल्यां की मारी। अर बेहुदा तो बाबू होया, बाबू ना दिखता, के करण लग रहा है? अरे सब किमे दिखै सै मन्नै, थमनै कोन दिखदा किमे भी। ठीक सै बाबू, हाँ? हमनै दिख गया। अरे इब एक काम कर दे, म्हारी थू थू कोनी हो, बुआ की थू थू होगी, अर छोरी अपणा हक लेगी। कित जागी या? थमनै नू बेरा है, इसकै धक्के लाग्गे, क्यों लाग्गे? के कारण? या आड़ै आ रही थी जिब, इसकै घर नै कलेश बण्या, क्योंकि इसकै घमंड था कि मेरा भाई सै, मेरे भतीजे सै, आड़ै बहू सै, आच्छी सेवा हो जाएगी और मेरे भाई का राजी खुशी का बेरा पाटूंगी। और थमनै के करया? इसका जीणा हराम कर दिया। अरे कदे लत्ते धुआओ सो, कदे बर्तन मंजवाओ सो, हैं? कदे खाणा बणवाओ सो, कदे मुंह माई वाए बको सो, नू थोड़ी करया करै। बाबू, इस बात का ना बेरा था मन्ने कि पीछे से हो के रहा है। ठीक सै, कर दे बुआ का नाम, इन्हें बेरा पाटेगा। हाँ। बुआ, गलती तो मेरे पे भी होगी, अगर मन्ने इतनी बड़ी बात थारे ते कही है, अक किल्ले की मारी उरै आई। राहुल भाई, गलती सारा पै हो रही है, लेकिन बाबू जो करण लाग रहा है ना, इब कति सही करे है। हाँ। वो अपना अलग रहोगी, अलग बनाओगी, अलग खाओगी, इन्हें दूर रहने दो। क्यों रहेगी अलग? हाँ, हम ही कर देवांगे बुआ का। और किल्ले बांटने की होगी म्हारे पे। फिर भाई किल्ले तो मैं देऊंगा, काम धाम करी जाइयो, क्या दिक्कत आ रही है? बंटवारा क्यों करो बाबू? हम रहे अपना आप सेवा पाणी। बेटी नू बता, आड़े सेवा पाणी करोगे, आड़े या रहोगी, तो कोई दिक्कत कोनी है। या मरया पाछे थारी है जमीन। कोई बात कोनी। गेली कोनी ले जाया। राहुल है, बाबू सही कहे है, ये कहे है ना कि हम सेवा करांगे, हाँ। सेवा भी कर लेंगे, हाँ। लेकिन बाबू तू जमीन नाम कर, इब के भरोसा ना करे कल नै। हाँ, या तो सही है भाई। हमने नू बेरा है, बुआ ओड़े तो बेघर होगी, उरे तो ना होण दे। तो बाबू, ठीक है। कर दे नाम बुआ का ये जमीन। गलती होगी बुआ, माफ कर दे हमने। और थारे तो बेटी बड़ाई सै, सेवा पाणी करियो इसकी, हैं? आड़े रह जाएगी या। बेबे, आज चाल पड़ी कोर्ट में, 3 किल्ले तेरा नाम करा दूंगा। अर बुआ, तेरी खूब सेवा करांगे, गलती होगी म्हारे पे, हमने तेरे के लिए इतना बुरा भला करे। और बेटी नू सेवा कर दोगी ना, यो घर स्वर्ग हो जाएगा। और मेरी बेबे है ना, बेघर ना होगी।